एक बार प्रेम से बोलो सच्चे दरबार की जय, शंकर भगवान की जय, कार्तिक गणेश की जय। चलिए गुरु बहिना, हम धरती पर बैठल धरती माता के चरणों में प्रणाम करतनी, अपने शिव गुरु के चरणों में प्रणाम करतनी, गौरा पार्वती माता के चरणों में प्रणाम करतनी, अपना कार्तिक गणेश के चरणों में प्रणाम करतनी। और जितना भी हमार गुरु भैया गुरु बहिना हमार भजन सुनाता वो करो चरण में प्रणाम करतनी। चलिए गुरु बहिना, बाबा के दरबार में बड़ा सुंदर हमें वो कथा लेके आइल बनी कि बेटा बेटी माई बाप के कितना कदर करता और कितना कदर नइखे करते। गुरु बहिना, यह कलयुग में नीमन से नीमन बाउर से बाउर लोग पड़ल बने। तो बड़ा सुंदर कथा लेके आइल बनी एगो माई बेटा के, बड़ा दर्द भरी कथा बा गुरु बहिना। आशा न हमरा पूरा विश्वास बा कि जैसे हर कथा के हमारे गुरु भैया गुरु बहिना लोग देखे ला लो, वैसे हमरा एहू कथा के जरूर सुनब जा और अपन दुलार प्यार आशीर्वाद जरूर देव जा। तो चलिए गुरु बहिना कथा की ओर चलल जा। एक गुरु बहिना, एगो गांव में हमने ऐसा एगो शिष्या रहली और उनकर पति रहले। वो पति पत्नी रहल लो। एक गुरु बहिना भोले बाबा के भक्त रहल लो, भजन भाव में लागल रहस लो, पूजा पाठ करस लो। करते करते कुछ समय जब बीतल तो एगो बेटी पैदा भैली। एगो बेटी पैदा भैली। एक गुरु बहिना बेटी पैदा भैली। इतना गरीबी रहे कि वो महतारी बेटी के जन्म देते वो महतारी दुनिया के छोड़ के चल गई। बाप बेटी के लेके रोत रहे, कहत रहे कि अगर जो मेहरारू रही तो लड़की के पोस ली, लेकिन हम 4 दिन के बेटी लेके कैसे पोसब, केकरा हवाले लगाई, केकरा के दी, कैसे हमार बेटी पोसाई। बेचारा रोत रहे गुरु बहिना। लेकिन केहू भी बा कोनो कष्ट से जरूर कोनो खराबे कदम उठावे ला। गुरु बहिना बेचारा कहले कि चला जब हमार दुनिया उजर गई ताही लाश के तरह जियला के का जरूरत बा। जब हमार दुनिया उजर गई, जब हमार जीवन साथी चल गई तो हम यह दुनिया में रह के का करब। बेचारा एक गुरु बहिना बेटी के छोड़ दिहले। घर में औरी तो दर्द याद रहबे कई, लेकिन की करा के बा। और घर से छोड़ के बेटी के चल दिहले। कहले कि जा हमरो मरही के बाद जब हमार औरत मर गई तो हमहू मर जाइए। बेटी मरस चाहे जियस, हम दुनिया में जी के का करब। इनके के पोसी पाली सियान करी, ब्याह करी, शादी करी, हम टेंशन लेके झेल ना पाए। एक गुरु बहिना बेचारा चल गई आ जाके और गुरु गोरखनाथ के दरबार में जोग रमा लिहले, जोगी बन गए। एक गुरु बहिना बेटी तड़फड़ा तरी रो तरी। घर के चाचा चाची बालो सोचल लो कि माई यह दुनिया के छोड़ के चल गई, बापो छोड़ के चल गई। आई अगर जो घर में बेटी मर जाई तो हमनी पर लागे लगी, हमनी के कबो सुख चैन से ना रह जा जब ही बेटी तड़प के मर जाए। एक गुरु बहिना वैसे ही दर्द याद दर्द याद होला। वैसे ही पोसले वालो पलले वालो बेटी से आन भरी बड़ी बियाह शादी नहीं खेलो करत। बेचारी भोले बाबा के भक्ति में लीन रहतरी। कहीं औरत जा तो लो शिव चर्चा करे, पूजा करे, पाठ करे। बेचारी जाके बैठ के और पूजा पाठ करतरी, कहतरी कि हे भोले बाबा हमें अनाथ बनी, न माई बाबा न बाप बा, तो कहाँ हम जाई। जेकर नाथ भोलेनाथ हुआ नाथ कैसे हुई। जब रौरा हमारे भोलेनाथ बनी तो रौरा हमके अनाथ मत करी।
हमके अपना शरण में ले ले रही है गुरु जी। हमरा के और कोनो चीज के जरूरत नहीं है। हमरा ना धन मांगतनी, ना संपत्ति मांगतनी, ना सोना चांदी मांगतनी, बस आपके चरण मांगतनी कि अपन चरण हमके दे दी, कि आपके चरणिए में चारों धाम बाओ के हम पूजत रही है हमार काम बा। ए गुरु बहिना, शंकर भगवान वो लड़की के भक्ति से प्रसन्न बढ़े। देखी एक दिन के बात यह कि बेचारी जात रही एगो जंगल में, वही जे बड़ा सुंदर एगो शंकर भगवान के छोटा सा मंदिर रहे। भगवान अपन दया देखैनी, बेचारी जाके बड़ा देखी के खुश भैली। वही जे रहे लगली ए गुरु बहिना, तो देखी एगो मोर है एगो मोरनी। कहीं भी देखब जहाँ हरियाली रहेला, जहाँ शांति रहेला, तहाँ मोर या मोरनी जरूर रहेला। एगो मोर या मोरनी वही जे शंकर भगवान के मंदिरवा पर रोज रहस लो, और बेचारी जेंगा जेंगा पूजा पाठ करस मोरनिया देखस। आदमी कहेला कि जीव जंतु के बुद्धि ना होला, हमने से भी अधिका जीव जंतु के बुद्धि बा। गुरु बहिना, उ मोर या मोरनी देखत लो कि यह नाथ लड़की कैसे शंकर भगवान के प्रसन्न करतिया, कैसे पूजा पाठ करतिया। एक गुरु बहिना, वो बेचारी अपन पर प्रसादी चढ़ावस, जल देश पूजा पाठ करस। आ देखी जब पूजा पाठ क के नियो जास, तो वो मोर या मोरनी वो प्रसादिया बीन बीन के रोजे आ खास लो। ए गुरु बहिना, बहुत दिन वो बेचारी के प्रसादी खाई लो। एक दिन मोर या मोरनी दोनों जना शंकर भगवान के दरवाजा घेर लिहल लो। कहल लो कि हे शंकर भगवान, आदमी कहेला कि जे खाना खाला वो एगो करज हो जाला। ई करज ये बेचारी के हमनी के कैसे भरल जा, एकर ऐसन करी कि यह बेचारी के सुहाग कहीं से खोजी, यह बेचारी के रौरा जीवन दान दी, हमनी के इहे मांगतनी जा। ए भोला जी, ए बेचारी के कहीं हाथ बाह धराई। दोनों जना मोर मोरनी बाबा से यह कहे लागल लो कि यह बेचारी के हमनी के पर प्रसादी खैले बन जा, कितना अधीनी बेचारी बिया। ए गुरु बहिना, देखी कि बेचारी वही जंगल में लड़की बैठल बड़ी, मोर मोरनी पास में गइल बालो। बेचारी देख के बड़ा खुश बड़ी, अपन खिलावत तरी सुलावत तरी, कहत तरी कि बताओ कितना सुंदर सुंदर बगीचा में पक्षी देखे के मिलता। बेचारी कितना खुश बड़ी वो मोर मोरनी के लेके, और मोर मोरनी भी समय बितावे लागस लो कि ये बेचारी के हमनी के ऐसन करी जा कि एकरा अकेला महसूस ना होखे, जाके रोजे रहस लो। एक गुरु बहिना, कुछ दिन के बाद एगो राजकुमार ओह बगीचा में अइले और देखले ओह लड़की पर मोहित हो गईले। कहले कि हमसे शादी करबू। कहली कि देखी ना, हमार माई बा ना बाप बा, हमार दुनिया में केहू नहीं खे, जे भी बाई हमार भोले बाबा बानी। भोले बाबा के चरण में हम गिरा रहेनी, इहे के चरण में हमार नेह लाग रहेला। कहले कि चला ही शंकर भगवान के मंदिर में हमनी के अपन शादी कर लिहल जा। तब भगवान के मय अचरज रहे। एक गुरु बहिना, वो मोर मोरनी इतना माने नाचस लो, आदमी कहेला कि मोर मोरनी के नाचल हाल देखे ला, लेकिन मोर मोरनी इतना नाचल लो। ओह लड़की के ओह राजकुमार से शादी भइल। त एक गुरु बहिना, जवन भी रस्म बा सब पूरा भइल, मोर मोरनी कैल लो। लेकिन वो लड़की कहली अपना पति से कि देखी सब तबा, लेकिन हम बाबा से वरदान ले ले बनी कि आपके चरण छोड़ के कहीं जाए ना, अपन चरण फैला दी, आपके चरणिए में हमारा स्थान बा, तो हमरा उर केतनो धन होई संपत्ति होई हम जाई ना, हम बाबा के चरणे में रह। कहले कि ठीक बा। एक गुरु बहिना, बेचारा लेके रहे लगले, दोनों जना पति पत्नी रहे लगल लो। कुछ समय जब बीतल त मोर मोरनी कहल लो कि हे गुरुजी, राउर तो महिमा अपरंपार है, अरे ये लोग के कुछ करी, गोद ओद भरी। ए गुरु बहिना, भगवान भोलेनाथ के कृपा से एगो बेटा भैले।
बड़ा उम्मीद से वो पति पत्नी अपना बेटा के पोसे लागल लो, पढ़ावे लागल लो। ही जंगल में उहो लड़का वो मोर मोरनी के संगे खेले लगल। मोर मोरनी एगो मनुष्य के तरह रहल लो। गुरु बहिना हर दुख में हर सुख में शामिल रहस लो। इहो बेचारा लोग के लगाव हो गई रहे, आ मोरो मोरनी के लगाव हो गई रहे। एगो जानवरों के आदमी पोस दिए गुरु बहिना, तो एगो मनुष्य से कम सुख ना दी। बेचारा अपन रहे लागल लो। कुछ समय जब बीतल, बेटा के पोस पाल के सियान कर लो, पढ़ावस लो, लिखावल लो। जब बेटा सियान भइले त कहल लो कि बेटा के अब शादी कल जा। बेटा सियान हो गई, बेटा के रिश्ता आवे लागल। एक गुरु बहिना बेटा की शादी भइल। शादी भइल त खर्चा बढ़बे करी। अब एगो बहू आ गई घर में, एगो बेटा, एगो पति पत्नी, वही में मोर मोरनी रहल लो। एक गुरु बहिना जंगल में उतना कहाँ से आई। धीरे धीरे गरीबी होखे लागल, गरीबी होखे लागल। जब शादी ब्याह भइल, बहू घर में अली तो एक दिन कहत तरी अपना पति से कि तोहर माइयो बैठे के खई हैं, तोहर पितोजी बैठे के खई हैं, एगो हई मोर मोरनी रखले बालो। आ पूजा पाठ में रोज उनका के पर प्रसादी चाहबे करी। त कहाँ से आई? कहीं कमाए ना जाई त कहाँ से आई? कहले उ लइका कि देखो हमरा माई बाप के 4 गो बेटा बेटी नहीं खे, हम अकेले बानी। हमर माई बाप कितना मेहनत क के, कितना मजदूरी क के हमके पोसलस पललस, बाबा के चरण में गिर के हमरा के मंगलस और हे जंगल में पोस पाल के सियान कैलस। ये माई बाप के छोड़ के हम बुढ़ापा में कहाँ कमाए जाए? कहली कि त कमाए ना जेब त का खइब? घेवाड़ा कुछ नहीं खे घर में, कमाए जाही के परी। एक गुरु बहिना रात दिन कचकच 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 करे लगली, लड़ाई झगड़ा करे लगली। कहले कि माई बाप के छोड़ के कैसे जाई? कह तरी कि तोहरा माई बाप के हम जहर देतनी, तोहरा माई बाप के हम खाना ना दे, तू कमाए कहीं जेब त? कहले कि ठीक बा, हम जाइब कमाए, लेकिन हमरा माई बाप के कबो कष्ट ना होके के चाहिए, हमरा कान से सुने के ना चाहिए। ए गुरु बहिना कुछ समय बीतल बा, बेचारा चल गई कमाए, चल गई कमाए। एक गुरु बहिना जे जात रहे कमाए, बाहरे समय के हाल केहू जानत नहीं खे। एक गुरु बहिना समय एगो गाड़ी के पहिया ह, कब केने डगर जाई केहू समय के जानत नहीं खे। कहल गइल बा कि केहू नहीं जानेला समैया के खेला, इस समय के खेला केहू जानत नहीं खे। तो एक गुरु बहिना जब बेचारा चली गई तो देखी उनकर औरत अपना सास से पूरा झाड़ू बर्तन करवावे लगली, किचन में खाना बनवावे लगली, और अपना ससुर से गुरु बहिना पूरा इतना कपड़ा धो देस, कहस यही कपड़ा धो तब भोजन मिली। बेचारा खैला बिना पानी बिना पति पत्नी तड़पड़ाए लगस लो। कहस लो कि ये बहू तनी 1 गिलास पानी द, यही खातिर बेटा के भेजलू ह। कह तरी कि बिना कोयले कुछ मिली ना। कह तरी अपना ससुर से कि जितना कपड़ा धइल बा खींच ला, ओके धोला पसार द, खाना मिल जाई कुछ रूखा सूखा। सास से कह तरी कि किचन में खाना बनावा, बर्तन माजा, झाड़ू लगाओ। तरह तरह के दुख देवे लगली। ये गुरु बहिना मोर या मोरनी एगो मनुष्य की तरह बेचारा बाबा के दरबार में जाके आ खूब रोवस लो। कहस लो कि ये गुरुजी बचपन से बेचारी आपके चरण में नेह लगा दिहलस, आपे के मंदिर के घर या द्वार सब समझ लिहलस। आई बेराई बेचारी के इतना कष्ट वाह। लेकिन ए गुरु बहिना वो बेचारी वरदान ले रहली कि आपके चरणिए में हमार माथा टिक के चल जाए के बा, हमारे घर द्वार कहीं नहीं खे जाए के, आपके चरणिए में हमार घर द्वार जिंदगी सब बा। ए गुरुजी आपके चरणिए में हमार प्राण निकल जा कि आपके बगले में रहे। ए गुरु बहिना जब कुछ समय बीतल, शंकर भगवान जाके वो लड़का के सपना में देखौले, कहले कि तोहरा माई बाप के बड़ा कष्ट बा, तू नौकरी छोड़ के घरे चला। एक गुरु बहिना जब सुबेरे लड़का उठा रहे तो सोचा तरे कि भाई सपना देखनी है कि हमरा माई बाप के तबीयत बड़ा खराब बा, मन बेचैन होखे लगल। एक गुरु बहिना कह तरे
जाके अपना साहेब से कहत रहे कि साहेब हमके छुट्टी दी, हम घरे जाए, हमारा अच्छा नहीं खे लागत, हमारा माई बाप के तबीयत खराब बा लागत, हम बड़ा गंदा गंदा ख्वाब देखतनी, सपना देखतनी, हमर माई बाप के तबीयत अच्छा नहीं खे, हमर मन लागत नहीं खे, हम जाए अपना माई बाप के, हम एगो लइका बानी, माई बाप हमार बुढ़ारी के सेवा समय आ गई बा, अब हमार सेवा करे के समय आ गई बा, हम अपना माई बाप के जाए। कहले उ साहेब उनकर कि अरे अभी तो महीनों दिन ना पूजल, ना तनख्वाह ले बना कुछ, तो जाए दे, हमरा तनख्वाह के कोनो जरूरत नहीं के, हमरा माई बाप के सेवा करे के बा। एक गुरु बहिना अइले, जब अइले त कहाँ ले माई बाप कुछ कही, इतना माई बाप के सांस देले रहली कि अपना बेटा से कुछ बता दे बोलो तो जहर दे दो दोनों जाना लोग के। बेचारा पति पत्नी कुहकस लो, लेकिन अपना बेटा से कुछ कहल लो ना। कुछ समय जब बीता ले गुरु बहिना त देखी कहले अपना औरत से कह रे माई बाप के खाना दियाइल हो, अत हाँ दे दिले बने, खा लिहल लो, अत हाँ। एक गुरु बहिना वो बेचारा खा के सुत गईले, लेकिन मोर या मोरनी के लगे जाके हेंगा सुहलावत रहे, तो मोर मोरनी अपना भाषा में इतना रोता, इतना रोता। एक गुरु बहिना के आदमी ही ना जानेला, एगो हमनी के अपने द्वार पर कुत्तो पोसब जातो, ओकरा एगो मनुष्य के तरह होकर इतना ज्ञान बा, जेकरा के हमनी के अपना लेखा जानब जातो उहो हमनी के अपना निहर जानी। मोर मोरनी खूब रोवत आलो, एक गुरु बहिना अपना भाषा में कुछ कहल चाहत आलो, लेकिन समझ में नहीं खे आवत। फिर वे गुरु बहिना जे भी वो बाबा के दरबार में पूजा पाठ करे आवत रहे, केहू केहू देखले रहे कि माई बाप के कष्ट बाटे, वह बेटा से कहल लो तोहरा माई बाप के बड़ा कष्ट बा, तोहरा औरत ना खाना देली ना पानी देली, तोहरा माई से किचन के काम करवावेली, तोहरा बाप से झाड़ू लगवावेली, कपड़ा धोआवेली। लड़का कहले कि ये बात बा, कहले कि हमार सपना सच बा। एक गुरु बहिना एक दिन ढूका लगले, कहले कि देखी आज हमारा माई बाप के बिना कई खाना देले कि ना देले। एक गुरु बहिना सच कहत रही कि ए बहू बड़ा तेज भूख लागल बा, एगो रोटी दे दा। कहली कि अब ना भोला जी के पूजा करबू, अब तार भोला जी खाना नहीं खे दे। ससुर कहीं कहत रहे कि बेटा एक गिलास पानी दे दा, अब समय हमनी के काम करे के नहीं खे, काम होत नहीं खे। कहत रही बहू की तक काम नहीं खे हो तक खाना ना मिली। एक गुरु बहिना खाना ना दिहली ना पानी दिहली, ले जाके अपना पति के खाना दिहली। पति तो मैं देख ले रहले, अइले कहले करे माई बाप खा लिहल, तो हाँ खा लिहल लो, पानी उनी दिहलू ह, हाँ खाना पानी दे के वहाँ लोग के खिया पिया के सुता दिहनी। कहले कि ठीक बा खाना धरो तनी माई के से भेंट कैले आई, पिताजी के से भेंट कैले आई। आए के बेचारा माई से कहत रहे कि माई खैलू ह। माई डरे कहत रही कि हाँ ए बेटा, डरे ऐसन बा। ए गुरु बहिना कहत रही कि हाँ ए बेटा खा ले बनी। पिताजी तू खैला ह? हाँ बेटा खा ले बनी, लेकिन अंदर तो आत्मा रोवत। एक गुरु बहिना भूखने हई करेजा तलफलाता। कुछ समय बीता ले गुरु बहिना कहत रहे लड़का कि माई सही बताओ, अब तहरा के कोनो कष्ट नहीं खे, तोहर बेटा कबो अब कमाए ना जाई तो हम लोग के सेवा करी। बताओ खाना खैलू ह? हाँ बेटा खाना खैनी है। पिताजी से अपने पूछा तने खाना खैला ह? हाँ बेटा खैनी है। कहले हाँ कि लेकिन हम तो देखनी है कि तहाँ लोग खाना ना खैला हलो। अब तो औरत तुझे खड़ा होले होले देखा तरी कह तरी कि रौरा कैसे देखनी है कि खाना ना खैनी है। कहले कि तू मत बोलो, माई जवन बात बताओ सही बताओ, खाना तू खैले नहीं खू। तब माई रोए लगली। एक गुरु बहिना आ माई रो रो आई अपन उ दिन याद करे लगली कि कितना कष्ट से हम जंगल में अपना लड़का के पोसले बनी। तो देखी कहतरी अपना बेटा से रोवतरी, खूब रोवतरी। एक गुरु बहिना अपना बेटा से कहतरी, कैसे कहतरी कि अरे कैसन समय कैसन समय आइले
किया हो मोरे बेटा आया आगे से थरिया पतोहिया छोड़ लिए राम। किया हो मोरे बेटा आगे से थरिया पतोहिया छोड़ लिए राम। कहतरी के बेटा ऐसा समय आ गए कि माई बाप बोझ हो गए, आगे से थरिया छोड़ा जाता। जवना तन से तोहरा के जन्मौनी जा, उम्मीद से शादी कैनी जा, ये बेरा माई बाप बोझ हो गए, पराया हो गए कि आगे से थरिया छीना जाता। फिर माई रोतरी कि खाना भी न कुहू के करे जावा, अब पानी भी न निकले परनवा। कि खाना भी न कुहू के करे जावा, अब पानी भी न निकले परनवा। किया हो मोरे बेटा हथवा से लोटावा पतोहिया छीन लिए राम। किया हो मोरे बेटा हथवा से लोटावा पतोहिया छोड़ लिए राम। ए गुरु बहिना इतना बात जब माई कहतरी तब बेटा के एकदम पूरा देह पसीना से भीज गई। गुरु बहिना बेटा के रोले तदात ना कहले कि वाह इस समय हमारा माई बाप के हो गए कि हमार माई बाप खैला बिना एकर करेजा कुहकता, पानी बिना प्राण निकलता। आई दुष्ट कमीना हमार औरत बिया कि माई बाप के हमारा तड़पा देले बिया। आ मोरो मोरनी के रोले ठेकान ना रहे गुरु बहिना कि का समय रहे खाली ये राजा के और इनका औरत के कि कितना खुशी खुशी परिवार चलत रहे। लेकिन एक ही ऐसा नलायक आ गई कि पूरा घर खा गलस। हे गुरु बहिना महतारी बाप बेटा के हाथ पकड़ लेहलस, कहलस के बेटा हमनी के जिंदगी तोहरा हाथ में बा, पानी बिना करेजा कुहकाता तनी हमनी के पानी पिया दो। एक गुरु बहिना दौड़ के बेटा लोटा में पानी लेके अइले, माई के पियौले, अपना पिता के पियौले। एक गुरु बहिना ये तने कह के आ गुरु के चरण में माई बाप के दोनों के प्राण निकल गए। बेटा माथा पटक पटक के रोए लगल, कहले कि गुरु जी हे दिन देखे के लगैले बानी। समय बीतल एक गुरु बहिना औरत जब जनली कि आही दादा तब बूढ़ा बूढ़ी मरी गई। जौन रस्म होला ओके निभावे के बा। अगर जो हम ना रोई तो एगो रस्म है, अगर जो ना रोई तो लोग कही कि एकर सास ससुर मर गए है, आ इहो कहिए कि हमार माई बाप मर गए है तो रोवल है ना। एक गुरु बहिना बैठ के रोवे लगली तबले पति उठ के इतना मारी मरले कहले कि हमके देखावत रू कि हमार माई बाप के बड़ा तू सेवा कैले रहलू ह। एक गुरु बहिना अपना माई बाप के अंतिम संस्कार कैले, बढ़िया से क्रियाक्रम जौन लागेला कैले। एक गुरु बहिना अकेले पूरा कर्म कैले। ओकरी बाद मारी के घर से खेत दिहले, कहले कि हमरा माई के तोहरा पानी दिहला से हमर माई ना तरी। जियला पर कबो पानी न दिहलू, मुअला पर पानी देवे चललू ह। जियला पर कबो खाने न दिहलू, मुअला पर सतनाही ना करे चललू ह। कुछ नहीं, हमरा माई बाप के कोनो रस्म तहरा नहीं करे के चल जाई जैसे। एक गुरु बहिना घर से निकाल दिहले और माई बाप के जवन लागेला रस्म पूरा कैले। एक गुरु बहिना पूरा करके बेचारा जाके गुरु गोरखनाथ के दरबार में जोग रामा लिहले, कहले कि दुनिया में न माई बा न बाप बा, तहे धन संपत्ति लेके का करो। चल दिहले गुरु बहिना एक ही माई बाप के बिखर गईला से घर बिखर गई। तो यही से कहे नहीं कि जकरा घर में माई बाप हंसाता, जकरा घर में माई बाप खुशहाल बा, ओकरा बेटा बेटी के कौनो बात के कष्ट ना होई। आ जेकर माई बाप घर में रोई, ओकरा बेटा बेटी के कबो सुख ना होई। बनल बनावल धन मय बेकार हो जाई, आन के हुलेली मय विनाश हो जाइए। गुरु बहिना तो कभी भी अपना मन के शांति क के माई बाप के सेवा करे के बा। माई बाप के चरणिए चारे धाम बा और ओकरा के पूज लिहला के
काम बा। ते गुरु बहिना बाबा के दरबार में अगर जो हमार कथा अच्छा लागल हुई तो प्रेम से सुनब जा और सुन के लाइक सब्सक्राइब करब जा। एक बार प्रेम से बोलो सच्चे